जोहार संगवारी हो, मेघा व्लॉग में आप जम्मो झन के बहुत बहुत स्वागत हे। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि आज हरे धनतेरस, त धनतेरस के तको आप मन ला एकदम गाड़ा गाड़ा बधाई हो, दिवाली तिहार के तको। अउ लीप बार डरे हो कि नहीं संगवारी हो, कमेंट करके बताओ। साफ सफाई आप मन ह कर डरे हो कि नहीं? हमर मन के तो हो गया, अभी चलत हे संगवारी हो, काहे कि अभी वीडियो प्रमोशन में एकदम ज्यादा बिजी हो गए रहे, तेकर वजह से। वो शॉपिंग कर डरे हो कि नहीं आप मन? हमर मन के शॉपिंग तो होए नहीं है, हमन एक आध दिन जाबो संगवारी हो शॉपिंग में, तक्षक हो गए शॉपिंग, हमर मन के नहीं हो हवे अभी। अउ आज वीडियो बनाए के मेन मकसद ये संगवारी हो कि आज धनतेरस रहिस हे, अउ धनतेरस के दिन सब ह अपन बर गहना गोटी, नहीं कपड़ा लत्ता, फटाका सब चीज लेथे, लेकिन हमन सोचे हन कि जो प्रमोशन के पैसा है ओकर से, मतलब बजट जितना रहिस हे ओकर से हमन ह जो हर गांव में हमन ह जाके, मतलब हमन साड़ी अउ मिठाई ले हन सबसे पहली तो। अउ गांव में हमन ह, मतलब सब गांव में, एक एक गांव में हमन ह ऐसे महिला चूज करे हन, ऐसे दादी ला चूज करे हन जेकर परिवार में कोई नहीं रहा है, जे ह एके झक अपन कमाथे खाथे। अउ कई झक मन ऐसे रहिस हे जे ह मतलब वीडियो तो आही, पार्ट टाइम व्लॉग में आही अउ इंस्टाग्राम में आही। व्लॉग में हमन ह ज्यादा नहीं बना पाहन संगवारी हो, काबर ओ टाइम में एकदम पब्लिकली हर चीज ला दिखाना भी मतलब अच्छा नहीं लगे, तेकर वजह से हमन नहीं बनाए रहन। लेकिन मतलब मैं अपन बतात हूँ कि हमन गे हन ना, त कुछ कुछ ऐसे सिचुएशन देखे हन जेमा लगथे यार, मतलब अकेला जीवन में मतलब कतना प्रॉब्लम होथे, मतलब दादी मन ला ऐसे टाइप से देखे हूँ ना, त मोला अच्छा नहीं लगिस हवे। तो अगर हमर मन से अउ हो पाही त हमन कुछ कुछ अउ मदद करबो, लेकिन आज जो करे हन ना ओकर से बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। त अगर आप मन से भी ऐसे सहयोग हो पाही त आप मन जरूर करके देखो मदद करके, काबर बहुत सुकून मिलथे, बहुत ज्यादा अच्छा लगथे। कपड़ा लत्ता पहिनथन अउ लेथन, लेकिन अगर आप मन ह दू पैसा अगर काकरो ऊपर आप मन लगाहू ना, अगर आप मन ह मदद करहू त बहुत ज्यादा अच्छा रहिथे। अब हो सकथे कि अब हमन साड़ी अउ मिठाई दे हन, अब कैसे भी देन संगवारी हो, मतलब हमन अपन तरफ से तोहफा दे हवन दादी ला, अउ उम्मीद करथों कि दादी मन ला पसंद आही। त अउ संगवारी हो, अभी आज तो धनतेरस हरे, मतलब आज के वीडियो ज्यादा लंबा नहीं रहा है, काबर कि आज है धनतेरस, मोला दिया भी अभी बनाना है। त अभी हमन जाबो संगवारी हो मतलब माटी लाए बर एक बड़ी माँ घर जाबो, त आप मन ह वीडियो में बने रहो। त अभी जाथन हमन ह माटी लाए बर, ओकर बाद बनाबो दिया। त बने रहो संगवारी हो वीडियो में, आप मन ह जल्दी से आओ। त संगवारी, अभी मैं आ हूँ बड़े पापा अउ बड़ी माँ घर माटी लेगे बर, काबर हमर घर नहीं है, मुल्तानी मिट्टी से बनाथे ना बड़े पापा। त ओ साल भी मैं बड़े पापा घर लेगे रहूँ संगवारी, त आजो आ बड़ी माँ दे। गाय हरे दोस्तों। अब वीडियो कैमरा जे पकड़े ते मोर भांचा हरे संगवारी हो, जेकर वीडियो अपन इंस्टाग्राम में देखे छो। शहर के मन नी बनात होही ना इसने वाला? शहर के मन नी बनाए। तो वहाँ पे ऐसा मिलते नहीं होही त काला बनही। निकले पन। तो संगवारी, फाइनली मोर दिया हो गए है बन के कंप्लीट। अब अभी बनात हूँ मैं रंगोली, एकदम छोटे से बनात हूँ, काहे कि लक्ष्मी पूजा के दिन बनाबो बड़े वाला। त संगवारी हो, आज के दिन तो वैसे ही बहुत ही अच्छा रहिस हे, मस्त दादी मन से मिले हन, दादी मन के घर गे रहे हन, मतलब हमन ह पहली गे हन, ओकर बाद सरपंच, एक गांव तो सरपंच कर पूछे हवन, ओकर बाद बताइस हे त वहाँ गे हवन, ओकर बाद हमन ह गांव गांव में पूरा मतलब घूमे हवन, ऐसे जैसे कि जहाँ जहाँ पता चलिस हे वैसे वैसे वहाँ हमन ह पूरा हे करे हवन। अउ हमर कोशिश भी संगवारी हो एक छोटे से कि अपन तरफ से कुछ करन हमन ह दिवाली में करके। मस्त ह। आज मतलब बहुत अच्छा लगिस हे, एक बार मतलब थकावट से अपना काम करे भी, ओकर बाद अच्छा कुछ काम करके आवे ना, बहुत अच्छा लगथे। अब कुछ कमेंट करे हे मन ये भी कमेंट कर दी कि मतलब वीडियो में देखाए बस बर ये सब करथे, त निगेटिव कमेंट करे मन से हमन ला कोई इतना फर्क नहीं पड़े, काबर कि इंसान के माइंड में जो रहिथे वही सोचथे वो ह, तो इतना हमन ला। तब मैं ये बोलत रहे हूँ कि कमेंट करे मन तो बहुत सारा चीज़ कमेंट करथे, त अगर कमेंट करे अकेला आप मन देखो त वीडियो बना ही नहीं पाहू। त वैसे तो हमन इतना कमेंट, मतलब निगेटिव कमेंट ला ध्यान नहीं दें संगवारी हो, काबर कि हमन ला पॉजिटिव कमेंट करे भी बहुत ज़्यादा मया दुलार देथे। अउ संगवारी हो, आप मन के मया दुलार से मोर यूट्यूब में 7000 फैमिली कंप्लीट हो गई, जेकर पर आप सब्बो झन ला दिल से धन्यवाद करत हों मैं ह। अउ दिवाली तिहार तो एकदम रौनक हे यार संगवारी हो, लेकिन हमर मन के छुट्टी नहीं रहे, कि सगर आंगनबाड़ी तो जाना ही रहिथे हमन ला। त कल मैं ह कुछ कुछ, मतलब अपन पूरा रूम ला सेटअप करे हों संगवारी हो, अउ कल हमन वो करबो, कल तो पूरा कपड़ा वपड़ा धोना हवे, त मैं ओतक छक पापा मस्त धोबो न, हमन दोनों के कुछ कुछ काम करबो। कल तो वैसे कहीं के प्रमोशन नहीं है, बट कहीं से अचानक प्रमोशन कभी भी आ जाथे, शूट कभी भी लग जाथे, त अगर प्रमोशन आही त हमन ला फिर से घर के काम ला छोड़ के ओती जाए लगही, काबर काम तो जरूरी है। अउ त चलो संगवारी हो, मिलथन हमन ह दूसरा वीडियो में, तब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।